आपण जदि व्हाट्सएप चलाउछन्ते ताले आपण माने सावधान रहि जांतु आपण मानको गोटा इनविटेशन आसीबो आपण माने सब फ्रॉड रो शिकार हेबे आपण मानको व्हाट्सएप को इनविटेशन बा विवाह निमंत्रण आसीबो आपण निमंत्रण खोली देखिला माने आपण मानको बैंक अकाउंट खाली आपण मानको मोबाइल हैक आपण मानको सब टंका पैसा अर्जिथिबा टंका पैसा सब जाको लूट करे जाई परिबो आपण मानको मोबाइल प्राइवेसी वीडियो तथा आपण मानको संपूर्ण तथ्य सब लीक हो आपण माने हैक रो शिकार हेबे एमिति कि आपण माने बैंक अकाउंट मध्ये खाली करा जाई परिबो एटा कोन हुए जे आपण मानको व्हाट्सएप रे इनविटेशन बा वेडिंग इनविटेशन बोली कि गोटा एपीके आसीबो सेतरे आपण को सेटा कोन करबो किए पठैछि बाहागर निमंत्रण आजि काले तो सब डिजिटल हे गलानी कियोडा मते आत्मीय सजन बोधे मते पठैछि सेटा भाबी कि आपण खोलला माने आपण मानकर टंका पैसा सब गुडुम हे जिवो आपण माने सब कांदी कांदी बोबाडे मोबाइल भी आपण मानक टंका फेरी पाया बहुत कष्ट सेति पई आपण माने सतर्क हे जानते कोनोसी एपीके फाइल बा कोनोसी फाइल को आपण माने केबे भी खोलंतु नाही कि कोनोसी व्हाट्सएप रे आसुतबा मेसेज को कोनोसी ट्रस्ट करंतु नाही सेति पई आपण माने जदि बंचिया पई चाहुचंती ताहाले सावधान सतर्क अवलंबन कले ही आउे आपण बंची पारे जदि ये वीडियो इनफॉर्मेटिव लगी लाइक शेयर सब्सक्राइब कर दिखाँ आपण प्यार समत देकी आमको साथ करूँ। जय हिंद जय भारत।